मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा। झन छूटे कभू वो, झन छूटे कभू वो, बही मोर हाथ हर तोर हाथ ला। मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, बहुत दिन से आप मन अगोरा करत रहे हो हमर मोर मितान चैनल में गोरेलाल बर्मन जी ला लाओ भैया, उखर मन के इंटरव्यू लो, ऐसे करके। तो संगवारी हो, फाइनली आज हमन आ चुके हन हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक गोरेलाल बर्मन जी के पास। अउ आज उखर सन गोठ बात करबो, उखर मन के इंटरव्यू लेबो अउ जानबो उखर कला जीवन के बारे में। तो बिल्कुल आप मन ह बने रहू संगवारी हो। आप मन तो इखर मन के गाना ला काफ़ी समय से सुनत आत हो अउ बहुत अकन सुपरहिट गाना एमन गा चुके हैं। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक गोरेलाल बर्मन जी से। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। जी सर, आप मन ह बताओ, आप सब कैसे है, सब बढ़िया? एकदम बढ़िया। जी। मोर मितान चैनल के सब दर्शक मन ला, भाई बंधु, दाई ददा, भाई बहिनी सब ला गोरेलाल बर्मन के तरफ से सादर जय जोहार, प्रणाम। जी। और बहुत दिन बाद दिलीप भाई के आगमन होए हे। बहुत लंबा समय से संपर्क में रहे और व्यस्तता के कारण मैं नहीं जुड़ पात रहे, लेकिन आज बड़ा सौभाग्य है कि मोर मितान चैनल में आपके सम्मुख उपस्थित हूँ। मैं भी बहुत अच्छा हूँ और आशा करता हूँ कि आप मन भी बड़ा उजियार होहू, सुघर होहू, सुख समृद्धि आप सबके जीवन में होही। जी, बहुत दिन से हमर संगवारी मन अगोरा करत रहिस हे, कब ले इंटरव्यू लेहू भैया, कब लेहू, ऐसे करके। तो आज फाइनली वो दिन आ गए हे, आप मन हमला मौका देवा अपन बीच बैठे के, एखर ले तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। सर, अपन कला संगीत के यात्रा थोड़ा बताते हो कि आप मन कतना बड़ रहे हो तब ये गीत संगीत के सफर के शुरुआत होइस, आप मन के पारिवारिक माहौल कैसे रहिस ओ समय जब आप मन शुरुआत करे हो, एला थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ। वैसे मोर जन्म, मोर जन्मभूमि, कर्मभूमि जांजगीर जिला में मोर गांव है, नवागढ़, विकासखंड मुख्यालय नवागढ़, आजकल नगर पंचायत हो गए है। और वहाँ मोर जन्म होए है, बहुत गरीब परिवार में मोर जन्म होए है। मोर पिताजी स्वर्गीय मंगलू राम वो जमाना के सुप्रसिद्ध पंडवानी गायक रहे। जी। और बचपन से मोर जो लगाव रहे संगीत से, छत्तीसगढ़ी गीत गोविंद हमन केदार यादव जी, मस्तुरिया जी, भैयालाल हेड़ाऊ जी, ममता चंद्राकर जी, कविता वासनिक जी और पंचराम मिर्झा जी, बैतल राम साहू जी, ये मन के गाना वो जमाना में हमन सुनन रेडियो में। जी। और ये मन के गीत संगीत सुन के मोला भी मोर मन में इच्छा जागृत होइस कि मोला भी गाना गाना चाहिए। वैसे मैं बचपन से पहली का है राम रामायण होए। जी, जी। और पहली एक परंपरा रहे कि आदमी दिन भर काम करे, भोजन वोजन करके शाम के निश्चित रूप से हमर गांव में रामायण के कार्यक्रम होए। तो रामायण में जाके बैठा मैं। शुरू तो रामायण के टीकाकरण से प्रारंभ होइस। धीरे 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 छत्तीसगढ़ी गीत गोविंद ला जब मैं सुनों तो मोला लगे कि एमे और कुछ अच्छा किए जा सकते हैं। और मैं प्रयास करेंव, वो जमाना में छोटे छोटे जागृति जत्था के कार्यक्रम होए गांव गांव में। तो जत्था कार्यक्रम से मैं पहली जुड़े, रामायण से, जत्था से। ओकर बाद छोटे से एक सांस्कृतिक कार्यक्रम के हमन आगाज करें। जी, तो जत्था जब जुड़े हो तो आप मन के गांव के कोई टीम रहिस हे कि अन्य गांव के रहिस हे जत्था में जुड़े तो? नहीं, आसपास के। अच्छा, आसपास के। कला तो एक जगह मिले नहीं। जी, जी। कलाकार एक जगह उपलब्ध नहीं होए, तो चुन चुन के वो जमाना में कलाकार, कला के प्रति आदमी मन के एक सात्विक लगाव रहे, जी। साधना। जब मोर संघर्ष के जीवन ला मैं याद करथों, तो शुरू से ही कलाकार मन, मतलब एक पारखी कलाकार, चाहे वो तबला वादक हो, हारमोनियम वादक हो या बांसुरी वादक हो, एक माहिर कलाकार मन के संगत करव। जी, जी। अगर ये बहुत अच्छा बांसुरी बजाथे, कहाँ के, तो राजनांदगांव के, तो ओला लाना है। अच्छा। ऐसे शुरू से रहे मोर, मतलब एक बेहतर कलाकार मन के साथ मोर संगत रहे है। जी। वो जमाना में कलाकार मन के भी भाव भजन अलग रहिस। जी। आज तो प्रोफेशनल जीवन हो गए, आदमी मन एला प्रोफेशन के तौर में इस्तेमाल करत हे। लेकिन वो जमाना में एक पूजा की तरह, एक साधना की तरह। जी, सर। मोर जीवन में अगर मैं एक याद करौं तो वो जमाना में एक सावित्री कहार करके गायिका रहिस। जी। इतना बेहतरीन आवाज़ ओकर। और मैं कहाँ जांजगीर के, वो कहाँ रायपुर के, लेकिन वो यहाँ से जावे अच्छा। मोर साथ गाना गाए बर। अब बहुत आत्मीयता से हमन प्रोग्राम देवन और ओकर बाद पैसा मिले तो ठीक, ना मिले तो ठीक। कलाकार मन पहली संगत के भूखा रहिस। और ऐसे हमन के कार्यक्रम प्रारंभ होइस सन 90 के आसपास। पहला गाना मोर रिकॉर्ड होइस, भाजी टोरे ला आबे। जी। सब्जेक्ट भी आज तक मैं जतका भी गाना गाए हैं, एक नया सब्जेक्ट के ऊपर ही प्रयास रथे मोर। और मिट्टी से जुड़े हुए शब्द मन ला, भाव मन ला अपन गीत गोविंद में लाए के प्रयास करें। सन 90 के बाद जब गाना हमर रिलीज होइस, पहली तो टेप कैसेट में रिलीज होइस। जब गाना रिलीज होइस तो बहुत फेमस होइस। वो नहीं, नहीं, भाजी टोरे ला आबे सेकंड बार आइस, पहला गाना आइस पहावत बिहना छुनुर छुनुर। जब वो गाना रिलीज होइस तो एक छत्तीसगढ़ में एक नया टेस्ट आदमी मन ला लगिस और ओकर बाद लगातार प्रयास करेन हमन। अब ये गाना जब सुनिस आदरणीय खुमान साव जी, जी। खुमान साव जी उस समय मोला चिट्ठी लिखे रहिस। अच्छा। वो चिट्ठी वो ये लिखे रहिस हे कि छत्तीसगढ़ में एक नया मिठास, मतलब एक नया सवेरा होए हे गोरेलाल बर्मन के रूप में। वो चिट्ठी जब मैं गांव में रहत रहें, तो पूरा गांव के अच्छा अच्छा पढ़े लिखे आदमी मन पढ़े चिट्ठी ला। जी। हल्ला हो गे गांव में। अच्छा। कि खुमान साव के चिट्ठी आहे गोरेलाल, मोला गोरेलाल कहे, बर्मन तो बाद में होइस। जी। तो बड़ा अच्छा लगिस, बाद में ओकर से मुलाकात भी होइस। और एक मूक साधक, संगीत के एक तरह से कहा जाए तो छत्तीसगढ़ के सबसे बड़े संगीतकार हैं। बिल्कुल। ओला हमन पिता तुल्य मानथन। तो ऐसे मोर शुरुआत होए हे कला जीवन तो। और कलाकार तो दर्द से, अभाव से, जे आदमी जतके तपथे, जैसे सोना ह जतका आग में गरम होथे ना, ओतके ज़्यादा चमकथे। चमकथे जी। तो ये होथे कलाकार के जीवन में। जी। ऐसे हमर शुरुआत होइस। छत्तीसगढ़ के आम जनता, मोर लिए तो यही मन भगवान है। आज 30 साल से कला जगत में गोरेलाल बर्मन जिंदा है, तो ये मोर गाना के कमाल नो है, ये तो छत्तीसगढ़ के जनता जनार्दन के कमाल है, जो आज भी सुनत है और आज भी मोला मया दुलार दे के वो जगह में मोला अभी भी रखे है। बिल्कुल सर। सर, गोठ बात तो जारी रही, आप मन के मीठा आवाज़ सुन लेतेन कहत हन। मोर नाव के गोदना गोदा ले, बहुत सुपर डुपर हिट गीत सर। ये सब गाना मन तो इतना फेमस हो गए कि आजकल का, आजकल वो रैप गाना, रैपर काय कथे, वो मन भी बनाथे ये सब गाना। कतनो ऐसे आ जाही, लेकिन आप मन के गाए हुए गीत आज भी हमर मन के बीच में बसे हुए हैं सर, हमर दिल में बसे हुए हैं। मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा, मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा, झन छूटे कभू, झन छूटे कभू बही मोर हाथ हर तोर हाथ ला। मोर नाव के गोदना गोदा ले बही हाथ मा। क्या बात सर, बहुत सुघर सर। सर, आप मन के हमन शिक्षा के बात करबो तो शिक्षा आप मन के कहाँ तक होए हे? शिक्षा बहुत बहुत कम होए हे। आदमी ला अब बोलो अगर चैनल में तो विश्वास नहीं करे, लेकिन बहुत कम शिक्षा। शिक्षा क्षेत्र में मैं मिडिल स्कूल पास करे हूँ। जी। और गरीबी अभाव के कारण, पारिवारिक जिम्मेदारी के कारण, लेकिन मोर क्लास में मैं बहुत टॉप में रहे। जी। मैं लगभग 8वीं क्लास में मेरिट में आए बर 4-5 नंबर के कमी रहिस। तो जीवन में जिम्मेदारी भी होथे। माँ बाप के इकलौता, अच्छा। एक बहन एक भाई हूँ। जी। बहन तो मोर करीबन 12 साल छोटे। अच्छा। पारिवारिक जिम्मेदारी के कारण मोर शिक्षा छूटिस। संगीत के लगाव के कारण और संगीत के ही बल में आज जो स्थान मोला मिले हे। जी। राजनीति में भी स्थान मोला मिलिस तो कला में एक पहचान के कारण। बिल्कुल सर। और शिक्षा के जीवन में भी मोला बहुत मदद करे मोर साथी मन, मोर गुरुजन मन। उस समय के एन शर्मा, जे एल कश्यप, ये मन मोर, शायद शर्मा सर तो गुजर गए। जे एल कश्यप सर शायद अभी जिंदा है। वो मोर परीक्षा फीस ला अपन तनख्वाह से पटाए। जी। तो अभाव में जीवन जिए हन, लेकिन सबके सहयोग आशीर्वाद मोर ऊपर रहे हे। सर, संगीत के अउ कहीं आप मन क्लास ज्वाइन करे हो या फिर अउ गुरुजी मन के पास संगीत के शिक्षा ग्रहण करे बर जात रहे हो? नहीं, मोला वैसे संगीत के तालीम नहीं ले मैं। अच्छा। एकलव्य के नाम आप सुने हो। जी। अभ्यास ही मोर गुरु रहे हे। जैसे एकलव्य ल द्रोणाचार्य भगा दिस ना। खैर, मैं तो ककरो कर नहीं गया। जी। लेकिन अभ्यास ले ही मैं अपन गुरु माने और कुछ नया करे के सोच लेके आगे बढ़े, प्रयास भी सफल होइस। अभी छत्तीसगढ़ के जो माहौल है, कलाकार मन जल्दी प्रसिद्धि पाए के चक्कर में कुछ भी गा देथे, उल्टा पुल्टा। कलाकार मन ला थोड़ा सा ख्याल रखना चाहिए अपन संस्कृति के, अपन परंपरा के, अपन वैभव के। कोई भी गाना गाए के पहले, गाना आप गा रहे हो, लेकिन वो पूरा प्रदेश के मान सम्मान और प्रतिष्ठा जुड़े रहिथे। कई बार ऐसे ऐसे दौर आइस, जैसे अभी कई तरह के फूहड़ गाना कलाकार मन गाथे। तो अभी मैं लगभग 8-10 साल बाद गाना गाया, कोसा के साड़ी। बिल्कुल, सुपर डुपर हिट। और चूँकि मैं जो भी गाना गाथों, छत्तीसगढ़ के मिट्टी से जुड़े हुए, जीवन से जुड़े हुए, परिवार से जुड़े हुए, मोला उम्मीद नहीं रहिस कि कोसा के साड़ी आदमी सुनही कि नहीं सुनही। लेकिन जब रिस्पॉन्स जो मिलिस, मतलब आज भी छत्तीसगढ़ के आम जनता अपन लोक शैली, अपन परंपरा, अपन विरासत ला नहीं छोड़े। अउ कोसा के साड़ी तो एक परिवार के, पति पत्नी के बीच के भाव भंगिमा है। बहुत बेहतर गीत बने भी हे। गीत के संगीतकार भाई परवेज खान बहुत अच्छा संगीत भी दे हे। और ओकर राइटर हे भाई दास मनोहर, बहुत अच्छा ढंग से लिखे हे। तो प्रयास हमन करथन। ओकर बाद भी छत्तीसगढ़ के जब और कलाकार मन भी वो गाना से प्रेरणा लेके अच्छा अच्छा गाना बनाइस, जैसे कंचन जोशी की आवाज़ में एक गाना आए रहिस हे, मोर बर ले दे ना राजा सोन के नथनी। अच्छा लगथे, प्रयास करना चाहिए। जैसे अभी एक ठो गाना मोर अवैया है, तीजा पोरा में जैसे लवा के ले नहीं जाथे, दाई महतारी मन मइके चल देथे, पति के का हालत होथे। अच्छा। ओकर ऊपर भाई सूर्या साहू लिखे हे। हाँ। टुकुर टुकुर जागों सारी रात, नींद बैरी आवे नहीं। क्या बात है, वाह। टुकुर टुकुर जागों सारी रात, नींद बैरी आवे नहीं, नींद बैरी आवे नहीं, नींद बैरी आवे नहीं। ये गाना अभी रिलीज नहीं होए। जी, कंप्लीट हो गए है। हाँ, रेडी है। जी। करण खान और रश्मि देवांगन एमा अभिनय करे हैं। जी, जी। बहुत अच्छा है गीत। आपके ही चैनल में आही सर। अब आना तो चाहिए। जी, शुभकामनाएं हैं सर, बहुत बहुत आप मन ला। सर, आप मन जब पहली बार अपन जब संस्था चालू करे हो, लोक सांस्कृतिक संस्था, तो का नाम से चालू करे रहे हो और पहली मंचीय कार्यक्रम कहाँ होय रहिस हे, वो माहौल ला आप मन देखे हो तो कैसे रहिस, ओखर अनुभव थोड़ा बताओ। पहली मंच हमन के बनिस कारी केंवची। अच्छा, कारी केंवची नाम से। कारी केंवची के नाम से बैनर हमन के चलिस। वो हमन वो टाइम एक प्रयोग करे मैं। जी, और कतेक झन के टीम रहे हो सर ओमे? ओमे लगभग हमन के 15 कलाकार के टीम रहे। ओमे हम, जैसे आजकल वो टूरिंग टाकीज चलथे ना, हमन वो प्रयोग करेन। अच्छा। गांव-गांव में जान, स्वयं के साउंड रहे, टेंट रहे, 1 रुपये, 2 रुपये टिकट, बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला। तो वो कारी केंवची के नाम से चलिस। ओकर बाद में मोर शादी होइस, शादी होए के बाद कोरबा आ गए तो वहाँ चंदन माटी के नाम से। अच्छा, चेंज कर दो नाम ला। हाँ, वो अब कारी केंवची बंद हो गए, चंदन माटी हो गए। जी। कोरबा चूँकि काला हीरा के धरती जी। और पूरा नेशनल लेवल के व्यक्ति मन वहाँ रथे। एक बहुत अच्छा टीम बनिस। ओकर बाद में जब मैं फिर वापस गांव आए, गांव से फिर मोर पिताजी के स्वर्गवास होइस, तो ओकर बाद बिलासपुर आए। बिलासपुर आए के बाद में फिर लोक सिंगार के नाम से अभी भी चलत है। अच्छा, चलत अभी वही है। तो असल में गांव नहीं छोड़ते मैं। गांव छोड़े के बहुत बड़े कारण, जब गाना मोर प्रसिद्ध होइस, तो आदमी मन मोला खोजे। जी। आदमी मन खोजे, गोरेलाल बर्मन कहाँ रथे, तो नावागढ़। तो नावागढ़ दू ठे नावागढ़ है। एक ठो हमर जांजगीर जिला के वो मोर नावागढ़, लेकिन ओकर ले ज्यादा ये नावागढ़ फेमस रहे, बेमेतरा नावागढ़। बेमेतरा वाला, जी। तो आदमी मन यहाँ पहुँच जाए। अच्छा, धोखा हो जाए। धोखा हो जाए। तो बहुत जन बोलिस कि भैया आप लोग मुख्यालय में रहना चाहिए। क्योंकि जांजगीर से मोर गांव के दूरी है 25 किलोमीटर। अच्छा। और राछाभाठा से गांव के दूरी है 3 किलोमीटर, मेन रोड से अंदर, और बीच में नाला, और नाला में पुलिया नहीं। अच्छा। और रोड के ठिकाना नहीं, संपर्क के अभाव, फोन वो टाइम रहिस नहीं। जी। एकर कारण मोला बिलासपुर निवास करना पड़िस। और बिलासपुर के धरती ले मैं प्रणाम करत हूँ। बहुत बहुत अच्छा मोला वहाँ के वातावरण, वहाँ की मिट्टी, बहुत अच्छा आशीर्वाद मोला मिलिस। और आज गोरेलाल बर्मन जो भी हे, जी। हर एक एक व्यक्ति के सहयोग और आशीर्वाद के वजह से हूँ। जी। बिलासपुर शहर से मैं अब रायपुर आ गया हूँ। रायपुर भी आए के बहुत सारे कारण हैं, चूँकि प्रदेश के राजधानी और आजकल सोशल मीडिया के जमाना है। जी। आदमी अभी कोनो खोजे नहीं जाए। हाँ। तेकर से अब यहाँ राजधानी में रहना होथे। पामगढ़ तो मोर निर्वाचन क्षेत्र रहे हे। जी। वहाँ मकान अभी भी है, आना जाना रहिथे। जी। ऐसे हवे भाई। बिल्कुल सर, गोठ बात तो जारी रही, अउ गाना सुन लेतेन कहत रहे सर। आपके पास बैठे तो ऐसे गाना सुनते रहन लगथे, लेकिन आप मन के बारे में भी हमन ला जानना है, तो सुपरहिट गाना कोसा के साड़ी दू लाइन सुनातेव कहत रहे सर। कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो, चांदी के सांटी पहिराहूँ तोला वो, सोने के कंगना पहिराहूँ तोला वो, पुन्नी के मेला ले जाहूँ तोला वो, ढेलवा के झुलना झुलाहूँ तोला वो, कोसा के साड़ी पहिराहूँ तोला वो। अच्छा, कि कोसा के साड़ी हमरे जिला में बनथे। बिल्कुल, हाँ। जांजगीर जिला में। जी। ये गाना के सबसे महत्वपूर्ण जो बात है, अंतरा में जैसे बोलथे ना, छोड़ दे ओ गोरी तैं हा पहिली के बात ला, दगा नइ करंव अब के बार। और एक लाइन है, मया ले जादा मया करथंव मैं तोला वो, तहीं मोर जिनगी तहीं जान। तो बड़ा मार्मिक गीत है। बिल्कुल सर। और भाव भी बड़ा मार्मिक है। एमे करण खान जी और योगिता जो अभिनय करे, बहुत शानदार अभिनय करे हैं। निश्चित रूप से मोर ये प्रयास रहिथे कि भले ही साल भर में मैं एके ठो गाना गाऊं, लेकिन गाना अच्छा होना चाहिए। बिल्कुल सर। छत्तीसगढ़ के पब्लिक मोर ऊपर जो भरोसा रखथे कि गोरेलाल बर्मन के गाना आही तो शानदार आही। जी, बेसब्री से अगोरा करत रहिथे सर आप मन के गाना के। तो वैसे मोर भी प्रयास रहिथे जी। कि गाना अगर कोई आए तो अच्छा आना चाहिए, जेमे संस्कृति, हमर परंपरा, सारा चीज छुपे होना चाहिए। और आजकल तो नया नया कलाकार मन कुछ भी गा देथे, हल्का फुल्का शब्द के प्रयोग कर देथे। मोर मितान चैनल के माध्यम से कलाकार साथी मन से भी मोर निवेदन है कि अपन संस्कृति ल बढ़ाए बर, अपन गौरव गाथा ल अच्छा ढंग से गाओ। अच्छा गाहू तो सुनने वाला कमी नहीं है। अच्छा गाहू, सुनने वाला कमी नहीं है, अच्छा संगीत होना चाहिए। और जो जल्दी बरथे ते जल्दी बुता जाथे। तो भले ही धीमिर धीमिर, टिमिर टिमिर जलो, लेकिन लंबा जले के प्रयास करो। काबर अंधियारी तो सबो जगह है, जी। लेकिन उजियारा बना के रखे लागही। बिल्कुल। हमर पुरखा कलाकार मन ला याद करो, पूरा जीवन समर्पित कर दिस कला के क्षेत्र में। और कलाकार जिंदा है तो कला जिंदा है। जी। तो निश्चित रूप से कलाकार अमर होथे। जी। कलाकार कोई छोटे या बड़े नहीं होय, कला के आकार बड़े हो सकथे। कला के प्रति समर्पित रहो। और हमर छत्तीसगढ़ के आम जनता आज भी छत्तीसगढ़ के कला वैभव ला बचा के रखे हे, सिरजा के रखे हे। और आज भी पूरा भारतवर्ष में हमर छत्तीसगढ़ के ही जनता है, जे पूरा रात भर हमर कलाकारी ल देखथे, हमर बोली भाखा ल सुनथे। पूरा विश्व में आप पता कर लो, रात भर कहीं कोई नहीं देखे। तो कला के प्रति हमर जनता जागरूक है। कलाकार साथी मन थोड़ा सा जरूर विचार करे करो। मोर अतके गुजारिश हे, निवेदन हे। सर, आप मन बताओ, शुरुआती दौर में आप मन ह कुछ काम बूता करत रहे हो, संघर्ष के ओ दिन ले याद करो तो, अउ का का काम बूता करत रहे हो आप मन, ओला जानना चाहत होही हमर दर्शक संगवारी मन, आप मन के चाहने वाला मन। छत्तीसगढ़ के ऐसे कोई काम नहीं जेला मैं नहीं करे हूँ। बताया ना, गरीबी के अभाव में जीवन चले हे। मैं नागर जोते हों, भैंसा चराए हों, थरहा लगाए हों, धान काटे हों, किसानी के सारा काम करे हों। मैं ट्रक में हेल्परी भी करे हों, ड्राइविंग ट्रैक्टर से सीखे हों मैं। मैं एक समय ऐसे आइस कि मैं ला जम्मू जाए के नौबत आ गे। अच्छा। जम्मू में जाके मैं दिहाड़ी में, पहाड़ गिर जाए बारिश में रोड में, तो रोड में बेलचा मार के, मतलब दिहाड़ी भी करे के मोला अवसर मिले हे। तो बहुत सारा काम, मैं एसईसीएल में सूरा कछार कोल माइंस में ठेकेदारी में पहली काम भी करे, खदान अंदर बहुत सारा काम करे। सर, आप मन के सबसे ज़्यादा मतलब सुपरहिट गाना हे, जैसे मतलब कोई गाना से आप मन ला ज़्यादा पहचान दिलाइस होही, तो कौन सा गाना रहिस हे जेन गीत से आप मन ला ज़्यादा पहचान मिलिस हे? अब शुरुआत तो पहावत बिहना छुनुर छुनुर से होइस। सबसे ज़्यादा बात करबो। सबसे ज़्यादा भाजी टुरा ला आबे। जी। काबर कि पहावत बिहना छुनुर छुनुर ह एक साहित्यिक गीत हे। जेमन साहित्य में रुचि रखथे, जेमन संगीत में रुचि रखथे, वो मन के पहला पसंद पहावत बिहना। लेकिन छत्तीसगढ़ के आम जनता के, आम जनमानस के पहला पसंद भाजी टोरे ला आबे। बिल्कुल। तो ये भाजी टोरे ला आबे पहला गाना हे मोर। और जहाँ तक मोला लगथे कि मैं जतका गाना गाए हँव, सब गाना ला पब्लिक मन आशीर्वाद दे हे, लेकिन एक पहचान जो शुरू होइस भाजी टोरे ला आबे से। जी। जब आप मन के पहचान बढ़े लगिस पूरा छत्तीसगढ़ में, लोगन मन के बीच में आप मन के गाना ह एकदम चले लगिस हे, तो ओ बीच में आप मन के जो चाहने वाला रहय, ओमन ह घर में भी बहुत आत रहिस होही, बहुत चिट्ठी घलोक लिखत रहिस होही, तो ओ समय के कुछ ऐसे यादगार पल होही, जेन ला आप मन याद करत हो अभी भी? चिट्ठी के तो भंडार रहे। कुछ यूनिक चिट्ठी या यूनिक ऐसे कुछ घटना? कोशिश करे मैं तमाम पत्र के जवाब दिए जा सके, जहाँ तक हो सके देन भी। अब जहाँ मोबाइल के आविष्कार होइस, तहाँ ले मैसेज ओमे आ गे। लेकिन वो जमाना में इतना प्यार करे आदमी मोला, चिट्ठी, बहुत सारा चिट्ठी तो एती ओती हो गे। आदमी मन अपन भाव ल कलेजा ल निकाल के चिट्ठी में रखे, ऐसे ऐसे बहुत चाहने वाला हे छत्तीसगढ़ में, जेमन आज भी, अब सोशल मीडिया में आप भी देखो तो ओपन हो गे सारा चीज़ हे, लेकिन आज भी मोर जो चाहने वाला मन के जो कमेंट रथे, मैं हर कमेंट ला कोशिश करथों पढ़े के, मोर तो आँख में आंसू भर जाथे। बिल्कुल सर, यही जब आपकी कमाई है सर। हाँ, चाहने वाला मन के कमेंट ला जब पढ़थों ना, आँख में आंसू भर जाथे। एकर से बड़े पूंजी कुछ नहीं हो सके। मैं आज दो दो बार कांग्रेस पार्टी से विधानसभा के चुनाव लड़े, हालांकि चुनाव हारेन, लेकिन राजनीति में भी बहुत अच्छा सहयोग मिलिस, एक बहुत अच्छा पहचान मिलिस, नाम मिलिस। और छत्तीसगढ़ जे हिसाब से छत्तीसगढ़ जैसे होना चाहिए, थोड़ा सा शासन प्रशासन के चेत करे के अभाव है। कलाकार के, अन्य प्रदेश में कलाकार मन के जो मान सम्मान है, ओकर हिसाब से छत्तीसगढ़ के कलाकार मन के मान सम्मान के मोला अभाव लगथे। एमा विशेष रूप से ध्यान देना चाहिए। बिल्कुल। सरकार चाहे ककरो रहे, मुख्यमंत्री कोई भी रहे, छत्तीसगढ़ के कण कण में संगीत के वास है, एला कोई नहीं मिटा सके। यहाँ के हवा में, यहाँ के पानी में, यहाँ के सारा चीज में संगीत बसथे। तो सरकार से मोर गुजारिश है कि परंपरा और संस्कृति के धरती कहे जाथे छत्तीसगढ़ ला। तो संस्कृति और परंपरा और कलाकार मन के ऊपर विशेष ध्यान सरकार ला देना चाहिए। और जब सरकार एला संरक्षण दिही, तो निश्चित रूप से और बहुत अच्छा फलही फूलही। जी। ऐसे मोला भरोसा है। जी। सर, आप मन के बहुत अकन पंथी गाना भी हमन ला सुने बर मिलथे, बहुत अच्छा अच्छा गाना गाए हो आप मन। मोला एक ठन याद आथे, ये मंदिरवा में का करे जाइबो, बहुत चलिस एक जमाना में, आज भी चलथे ओहा, तो ओहू गाना थोड़ा सुनातेव कहत रहेंव, अउ ओकरो बारे में चर्चा करहूँ। हाँ, पहला गाना पंथी में चरण मनावा गुरु घासीदास के आज भी गाता हूँ मैं। अभी एक सतनाम सतगुरु करके एक फिल्म आइस, ओमे भी एक गाना बहुत फेमस होइस। संत शिरोमणि गुरु घासीदास के मैं ह जय बोलावा गा, संझा बिहिनिया मझनिया माथ मैं नवावा गा, संझा बिहिनिया मझनिया। तो बाबा जी के प्रति जो हमन के श्रद्धा है, वो बात ल एमे दर्शाए गे। अब मंदिरवा में का करे जइबो, ये शब्द मोर लिखे नो हे। ये पारंपरिक गीत है। मोला ऐसे लगथे कि बाबा गुरु घासीदास खुद एला लिखे हे। अच्छा। सत्य का साक्षात्कार। बाबा गुरु घासीदास जो बोले हे, "मनखे मनखे एक समान", मानवता होना चाहिए। जी। भाई, मनखे मनखे एक समान के मतलब ऐसे नहीं है कि चपरासी और कलेक्टर दोनों बरोबर होही। कलेक्टर कलेक्टर ही रही, चपरासी चपरासी ही रही, लेकिन मानवता होना चाहिए, जी, दोनों के बीच में। ओला मैं गाय ओला, ए मंदिरवा में का करे जइबो, अपन घट के ही देवाला मनइबो, मंदिरवा में का करे जइबो। ओमे एक आरती गाना भी है। ये सब गाना मन रचे बसे गाना है छत्तीसगढ़ में। अभी एक नया पंथी गीत मैं गाने वाला हूँ। जी। अभी ये मैं नहीं बताऊँ। बिल्कुल। हाँ, वो सस्पेंस। हाँ, सस्पेंस रहन दो। अभी जो वातावरण है छत्तीसगढ़ के ना, वो मोला गाय के आवश्यकता पड़त है। बिल्कुल सर। वैसे मैं प्रयास करता हूँ, छत्तीसगढ़ के जो हवा है, यहाँ के जो सामाजिक सद्भाव है, वो हर, हम सब मिलजुल के रहिथन। मानवता में आदमी में भेद नहीं होना चाहिए। कुछ मन प्रयास करत हे, छत्तीसगढ़ के जो आवाम है, यहाँ के जो शांतिमय वातावरण है, ओला प्रदूषित करे के प्रयास करत हे, लेकिन होवय नहीं। हमन जब तक जिंदा हन, तब तक तो नहीं होन देन, इतना भरोसा है। तो आने वाला भी वक्त में एक पंथी गाना मैं गाहूँ। बिल्कुल। और ओकर से शायद लगही छत्तीसगढ़ के जनता ला। तो जीवन में सत्य के साक्षात्कार तो जरूरी है, दिलीप भाई। बिल्कुल सर। और अत्ता 30 साल के कला यात्रा, 20 साल के राजनीति, मोला सबसे ज़्यादा समय मैं राजनीति में दे पा रहे। अच्छा। ये बात कहो कि ये मोर गलत डिसीजन हो गिस होही, लेकिन मैं नहीं मानव गलत, काबर कि सफलता वहाँ ना सही, अनुभव तो मिलिस। समझ में तो आइस कि राजनीति में ऐसे ऐसे लोग भी होथे, है ना? जी। आज भी मोर पहचान एक कलाकार के रूप में है और कला ला मैं छोड़े नहीं है। राजनीति में मैं गे रहे सेवा भाव से। मोला अजीत जोगी लेगे रहिस, महात्मा गांधी जी, बाबा साहब अम्बेडकर जी, बड़े बड़े महापुरुष मन अपन जीवन ला समर्पित करे। है ना? तो निश्चित रूप से आने वाला कल में छत्तीसगढ़ के लिए हम लोग कुछ करना है। बिल्कुल सर। विचार तो है। और कला चूंकि मोर साधना है, आज के तारीख में कला मोर पेशा नो है। पेशा के रूप में मैं कभी नहीं स्वीकार करे। आज भी जब मैं मंच में गाता हूँ तो पूरा दिल से गाता हूँ। छत्तीसगढ़ के हर श्रोता, हर पब्लिक ला पता है कि गोरेलाल बर्मन गाथे तो दिल से गाथे। दिल से गाथे। जो भी मैं काम करता, दिल से करता। जी। राजनीति भी करें तो दिल से करें। और बोलहूँ आने और करहूँ आने, ये गोरेलाल बर्मन से नहीं हो सके। नहीं हो सके जी। बिल्कुल नहीं हो सके। सर, आप मन के पहचान सुरबैया के नाम से भी जो है हवे, और लोगन मन आप मन ला सुरबैया के नाम से भी जानथे, तो ये नाम ला कौन, काखर दे हरे, कुछ एखर बारे में भी बताओ, एखर नाम के पीछे। एक भोपाल में कंपटीशन रहिस, हाँ। उस समय मध्य प्रदेश शासन रहिस ना, तो सुरबैया नाम के ये अलंकरण शब्द है, शील्ड। हाँ। तो वो टाइम एक गाना मोर सुने होबे तैं, बहुत फेमस गाना है, सुन तो ले ओ बाई। बहुत बहुत दर्द भरे गाना है। वो गाना मैं गाए हूँ भोपाल में। जी। वो गाना उस समय रिकॉर्ड नहीं हो रहिस। अच्छा। मोरे बतिया तैं दू चार बाई सुन तो ले वो। ये गाना रिकॉर्ड नहीं हो रहिस। वो गाना मैं वहाँ गाए रहे। तो लगभग ओमे 400-500 कलाकार मन भाग ले रहे। अच्छा। तो ओमे मोला फर्स्ट प्राइज दिस। तो आदमी मन बोले लगिस, कोई मेर ले, सुरबैया, सुरबैया। अरे यार, वो सुरबैया छोड़ ना ओला। जैसे मैं खेत में काम करत रहते ना, तभो गावत रहते, भैंसा चरात रहते, तभो गावत रहते। मतलब, संगीत के प्रति, गायकी के प्रति मोर लगाव अस रहिस हे कि आदमी मन कमेंट करे, "अरे छोड़ ना यार, वो सुरबैया आदमी," ऐसे। गाना वाना गाथे भैया, हाँ। ऐसे टाइप के। वो सुरबैया के जो शील्ड मिलिस ना, तो फिर वो अलंकरण शब्द, एक उपाधि नेम है वो। जी, जी। आज भी पब्लिक मन बोलथे। बिल्कुल। वो वही बात है, और कोई खास बात नहीं। सर, आप मन ला तो गाना गात देखथन हमन ह, गाना गाथव, ओखर अलावा अउ आप मन के का का रुचि है? जैसे बात करबो तो अभिनय और या फिर कोई वाद्य यंत्र प्ले करथो आप मन ह, या फिर ओखर अलावा भी अउ कुछ क्षेत्र में आप मन के रुचि है? साउंड इंजीनियरिंग मैं करथों। साउंड रिकॉर्डिंग, मिक्सिंग, एक्टिंग भी मैं कर सकथों। और प्रयास करे हों छोटा छोटा मोटा करे के बीच बीच में, लेकिन सबसे ज़्यादा मोर इंटरेस्ट रिकॉर्डिंग, साउंड मिक्सिंग, और शुरू से साउंड ऑपरेटिंग करते हैं। जी, जी। अभी मोर सबसे तीव्र इच्छा है, जे हिसाब से छत्तीसगढ़ के राजनीतिक वातावरण है, वो हर प्रदूषित हो जात है। जी। राजनीति में ईमानदार आदमी मन के आवश्यकता है। लोकतंत्र है और लोकतंत्र के व्यवस्था में ईमानदारी बहुत जरूरी है। जी। हमर आने वाला जो भविष्य है, ओमे अगर ईमानदार नेता मन राजनीति में आही, तो राजनीति के विश्वसनीयता बरकरार रही। बिल्कुल सर। आज की स्थिति में आम पब्लिक के बीच राजनीतिक व्यक्ति मन के विश्वसनीयता खत्म हो गई। और अगर यही हाल रही, तो आने वाला वक्त बहुत भयावह होही। जैसे महात्मा गांधी बैरिस्टरी पास करे वो जमाना में, विदेश में पढ़ के आइस, लेकिन एक लंगोट ल पहन के पूरा जीवन ल काट दिस, है ना? जी। एक बहुत बड़ा उदाहरण है ना। बिल्कुल सर। बाबा साहब अम्बेडकर, बाबा साहब अम्बेडकर शिक्षा के वो सूर्य है। अगर वो ओतका कन संघर्ष नहीं करतिस, ओतका कन पढ़ाई नहीं करतिस, तो आज देश के राजनीति के दिशा दशा नहीं बदलतिस। तो ये मन बड़े बड़े उदाहरण है। तो छत्तीसगढ़ के राजनीति में भी कुछ आदमी मन ला अपन आहुति दे ल लगही। बिल्कुल सर। तभे परिवर्तन होही। जी। राजनीति ला आजकल एमन पैसा कमाए के पेशा बना ले हे। राजनीति पैसा कमाने का पेशा नहीं है, ये तो आने वाला भविष्य को गढ़ने का है। आज भी देश की 75 साल के आज़ादी के बाद जो हमारी हालात है, शिक्षा का, चिकित्सा का, सड़क का, बिजली का, पानी का, मैं तो आज भी कहता हूँ, मैं आज भी कहता हूँ कि आप सिर्फ पांच चीज ठीक कर दो यार, लोग आपके पास नहीं आएंगे मांगने। और कोई आपके पास मांगने नहीं आ रहा है, आप प्रलोभन दे रहे हो। जी। है ना? किसी ने नहीं कहा था कि हमें 1 रुपये का चावल दो, आपने दिया। हाँ। लालच दिया। आप यही ठीक कर दो ना, सबसे पहले शिक्षा, चिकित्सा, सड़क, बिजली और पानी, ये पांच चीज ठीक कर दो, कोई ज़रूरत नहीं है और कुछ करने का। छत्तीसगढ़ अपने आप आगे बढ़ जाएगा। जी। तो मोर राजनीति में आए के यही वजह है। पैसा तो मोला छत्तीसगढ़ के जनता पर्याप्त देथे, दिलीप भाई, मोला वो लालच नहीं। जी। कलाकार के रूप में मोला छत्तीसगढ़ के पब्लिक अतना पैसा दे देथे कि मोला लालच नहीं। कोठी मन भरे होही सर अभी भी। अब 20 साल के राजनीति करे हैं तो सब खतम हो गए, लेकिन भरे हे। जी। गोरेलाल बर्मन बर छत्तीसगढ़ में ना पैसा के कमी है, ना प्यार के कमी है। जी। तो ये पांच चीज ठीक करना है करके, काबर गरीबी के अभाव में जिए हैं। देखे हो, बिल्कुल, हाँ। मैं कोई गौंटिया घर के लइका नो हूँ। शिक्षा में भी गरीबी के अभाव के कारण मोर शिक्षा में कमी होइस, लेकिन ये सब चीज ला मैं जीवन में झेले हूँ। मोला लगथे कि हमन ला ईमानदारी से छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के जरूरत है। बिल्कुल सर। अच्छा, नाटक करना अलग बात है। मैं नौटंकी नहीं कर सकूँ, नाटक मंच तक ठीक है। रियल लाइफ में नाटक मोला बर्दाश्त नहीं। और अगर आने वाला वक्त में पता नहीं छत्तीसगढ़ का करवट बदलत है, प्रयास हम करबो। बिल्कुल। नेता मन के ध्यान ल भी आकृष्ट करबो, है ना? अरे भैया, धन दोगानी, धन दोगानी भरे तोर घर में जी, अउ कतेक धन ल कमाबे? जी। हैं? थोड़ा जन ल भी कमा ले। ये प्रयास है हमन के। जी सर। और करबो, जब तक तन में सांसा है, तब तक आशा है। बिल्कुल सर। और मोला भरोसा है कि छत्तीसगढ़ के जनता एक दिन जागही। बिल्कुल। और जागना पड़ही। काबर भाई, आज मोर पिताजी मोला पैदा करिस, पिताजी चल दिस, मोरो दू ठन लइका है। मैं अमर खा के तो आए नहीं, आज 50 साल उम्र हो गए, कुछ समय बाद हमू ला जाना है, लेकिन हमर जाए के बाद हमर आने वाला भविष्य ला यही धरती में जीना है। जी। तो तोर चैनल के माध्यम से मैं ये बात ला बोलना चाहत हूँ कि अपन भविष्य ला सुरक्षित रखे बर राजनीति में शुचिता आवश्यक है, राजनीति में ईमानदार आदमी की आवश्यकता है। ईमानदार आदमी जब राजनीति में आही तो सबके सम्मान करही, चाहे वो गुरुजी हो, चाहे अधिकारी हो, कर्मचारी हो, कलाकार हो, सबके सम्मान हो। ये आवश्यकता है छत्तीसगढ़ के राजनीति में। जी। और मोला भरोसा है, देर आए दुरुस्त आए, कोई न कोई तो आही। जब गुरु घासीदास बाबा चालू करिस मनखे मनखे एक समान बोले के, तो वो समय के वातावरण कैसे रहिस होही? न रोड, न सड़क, न घोड़ा, न गाड़ी, पूरा जंगल रहिस। लेकिन वो समय ओकर लाखों चाहने वाला रहिस। काबर वो सत्य बात ल बोले। जे आदमी ह सत्य बात बोलही, जेकर में ईमानदारी रही, तो ओकर साथ चलने वाला लाखों नहीं, करोड़ों आदमी। बिल्कुल। अबे शुरुआत कहीं न कहीं कोई न कोई करही। जी सर। हालांकि अभी मैं राजनीति से थोड़ा सा दूरी बनाए हँव, लेकिन जीवन चक्र है, थोड़ा सा विश्राम के बाद फिर चले के तैयारी करबो। जी सर। जी सर। सर, आप मन के एक ठन जस गाना भी मोला याद आथे। जस तो आप मन बहुत अकन गाहव, अच्छा अच्छा जस गाहव। एक ठन सुरता आथे, तोला बंदाओं दाई, ओहू गाना थोड़ा सुनाते अउ भक्तिमय माहौल के बारे में भी थोड़ा चर्चा करतेन। अवइया हे, अब तो अक्टूबर में शायद दुर्गा पूजा चालू हो जाही। जी, जी। ओकर बाद में कोई जस गीत नहीं गाया। जी। पहला गाना मैं गाए रहें, तोर अचरा के छइहां म तैं रख ले हो माता। बहुत फेमस होइस। तोला बंदाओं तो मोर मंच के पहला प्रस्तुति। जी। अभी मोर दू ठो गाना जस गीत अवइया हे। राजनीतिक व्यस्तता के कारण रिकॉर्डिंग उकॉर्डिंग नहीं हो पात रहिस, लेकिन अभी दो गाना आने वाला है। तोला बंदाओं करके ही एक गाना आही, अब एक गाना अभी मोर चैनल में आही। दाई वो तोरे भरोसा मोर संसार, दाई वो तोरे भरोसा मोर संसार। बीच भंवर मा फंसे हंव दाई, बीच भंवर मा फंसे हंव दाई, डोंगा लगा दे ना पार। दाई वो तोरे भरोसा मोर संसार। ये अभी आही, अभी अक्टूबर के पहली शायद आ जाना चाहिए गाना ना। अब तोला बंदाओं तो बहुत फेमस गाना है, हर जगह में गाता हूँ मैं। जी सर, हमरो चैनल में दो लाइन सुनाते हो, कहात हूँ सर। इतना हाई पिच के गाना है ना। हाँ, वो तो है। बहुत लंबा, वो जब म्यूजिकल रथे ना, हाँ, वो मेरा ताकत आ जाता है। चलो, खैर, कोई बात नहीं सर। तोला बंदवों दाई, तोला बंदवों, तोला बंदवों मैया, तोला बंदवों, तोला बंदवों दाई, तोला बंदवों, तोला बंदवों माई, तोला बंदवों। सुर के देवी सरस्वती माई, तोला बंदवों, खप्पर वाली दुर्गा दाई, तोला बंदवों। ऐसे करके है। बहुत सुघर सर। सर, सबो प्रकार मिला के आप मन कतेकन गाना गाए हो, कुछ याद होही आप मन ला? गिनती नहीं है दिलीप। अच्छा। मैं गिने नहीं हूँ आज तक कतका गाना गाए हों। जी। हाँ, लेकिन लेकिन एक बात मैं पूछना चाहूँ सर आप मन से, अतना कन गाना गाए हो आप मन, सबो विधा ल देखथन हमन आप मन का, बहुत अकन अच्छा अच्छा गाना गाए हो आप मन। अभी भी ये 30 साल के आप मन के संगीत जीवन में ऐसे कुछ लगथे कमी कि ऐसे गीत अउ आना चाहिए? अभी तो आप मन कुछ कुछ गाना के जिक्र भी करे हो, लावत हो करके, ओखर अलावा भी अउ कुछ एकदम मन में सोचे हो कि ये दे गाना, ये अइसन टाइप के गाना लाहूँ, ऐसे करके कुछ लगथे कमी? हाँ, दाऊ रामचंद्र जी देशमुख, दाऊ महासिंह चंद्राकर और मस्तूरिया जी, लक्ष्मण मस्तूरिया जी, खुमान साव जी, ए मन के जो युग में गाना बनत रहिस, वो आज के दौर में खत्म हो गए हैं। बहुत सारा पारंपरिक गीत मन अब नंदावत जात हे। अभी मोर अभी स्टूडियो फिर बनत हे। जी। और सृजन रिकॉर्डिंग स्टूडियो, जब मोर स्टूडियो मोर ख्याल से 2 महीना के बाद चालू हो जाही। ये ला मैं अपन होम प्रोडक्शन बर बनात हूँ। स्टूडियो ला। हाँ, एमे मैं जो छत्तीसगढ़ के विलुप्त, जो जो विधा विलुप्त होत जात हे, ओकर ऊपर मैं काम करिहूँ। जी। और पैसा कमाए के जरिए से नहीं, जिंदा रखे के जरिए से। काबर कि आज के आधुनिक जीवन में नया नया कलाकार मन ओला सुनही तब तो जानही। आने वाला पीढ़ी भी। आने वाला पीढ़ी है। तो बहुत अकन गाना है, बसदेवा गाना है, देवार गाना है, बांस गीत है। बांस गीत है। बांस गीत के कोई गाने वाला नहीं है। नहीं है, नहीं है, बिल्कुल। बांस बजाने वाला भी नहीं मिला तो लोग खोजबे तो। तो ये सारा चीज ले एक प्रयोग करके जिंदा रखे के जरूरत है, सहेजे के जरूरत है। जी। छत्तीसगढ़ के बहुत सारा वाद्य यंत्र मन भी विलुप्त होत जात है। रिखी छत्री एक है भिलाई में जो सहेज के रखे है, लेकिन ओकर से सीखना चाहिए आदमी मन। तो मोर अभी तक के मैं जो प्रयोग करथा, मोर प्रयोग में भी कमी है, टेक्नीशियन कमी है, टेक्नोलॉजी के भी कमी है। काबर कि रिकॉर्डिंग के जो मामला होथे, तो ओमे इतना हाई प्रोफाइल के मशीन हमारे यहाँ नहीं ला सके। जैसे बॉम्बे वाला में जो गाना रिकॉर्ड होथे, वहाँ के वॉइस सुनबे अलग रथे, क्लियर। आज हमरो यहाँ भी टेक्नोलॉजी बढ़ गए है, आगे है, मैं भी प्रयास कर रहे हैं। जी। तो ये सारा चीज़ करना है। विविधता तो आवश्यकता है समय के हिसाब से। समय के हिसाब से, लेकिन अपन पारंपरिक चीज ला, ओला भी नहीं छोड़ना है। अब मान ले जाए, पंथी ल गाबे, त कैसे गाबे? आने ताने करके गाबे तो बिगड़ी जही ओहा। जी। वो लगबे नहीं करे पंथी कस। अब जस गीत ल गाबे, त जस गीत ल गाबे, त आने ताने गाबे, तो जस गीत कस लागबे नहीं करे। नहीं लागे। सबसे बड़े संकट यही है कि परंपरा ला भी कायम रखना है, फोक शैली ला भी जिंदा रखना है और ओमे विविधता भी लाना है। जी, सब ओर लेके चलना है। हाँ। जी। तो ये प्रयास मोर है आने वाला क्रम में। अब मोर जीवन में एती आने वाला जो समय है, वो समय में मोर प्रयास रही कि शायद मोर चैनल में अब मोर ख्याल से पारंपरिक, छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत मन के ज़्यादा प्रस्तुति होही। सर, आप मन के अतेक साल के ये कला संगीत के जीवन में जैसे बात करबो बड़े सम्मान के, तो अब बड़े सम्मान आप मन ला का का मिले हे और अउ का उम्मीद लगाए हो आप मन हा? उम्मीद तो बहुत कुछ दिलीप, छत्तीसगढ़ राज ल बने कै साल हो गए? 24। 24 साल हो गए। एक ठे पुरस्कार मोला नहीं दे आज तक छत्तीसगढ़ सरकार ह, जेमा 15 साल भारतीय जनता पार्टी के, 3 साल शुरुआत में अजीत जोगी के, 5 साल भूपेश बघेल के, एक भी पुरस्कार नहीं। और मैं उम्मीद भी नहीं रखा। अच्छा। मोला पुरस्कार आम जनता दे दे हे, वो बहुत बड़े पुरस्कार है। आजकल तो पैसा में पुरस्कार ल खरीदथे। जी। जे सुर नहीं जाने तेला बड़े बड़े पुरस्कार, जे सेवा नहीं करे ओला सेवा के पुरस्कार, उल्टा पुल्टा राजनीतिक चाटुकारिता में जाके फंस गए पुरस्कार। सीधा सीधा बोलत हूँ मैं, ओला पब्लिक भी समझथे कौन पद्मश्री के लायक है, कौन पद्म भूषण के लायक है और कौन कैसे सेटिंग करके पुरस्कार ले आथे, वो सब जानत हे। पुरस्कार मोर 30 साल के सेवा में आज तक एक भी पुरस्कार मोला नहीं मिले। एखर का कारण हो सकत हे सर? आप मन ह राजनीति में भी रहे हो, सत्ता पार्टी तरफ से, जैसे जे रिहिस हे कांग्रेस के सरकार, तब भी आप मन रहे हो, जोगी समय भी रहे हो, भूपेश बघेल के समय भी रहे हो आप मन ह। एखर का कारण है कि आप मन ला नहीं मिल पाइस फिर? भूपेश बघेल जी के जब सरकार रहिस हे, तो गुरु घासीदास सम्मान के जो ज्यूरी मेंबर गठन कर रहिस हे, ओमे मैं मेंबर रहे। अच्छा। मैं जब खुद ओमा मेंबर हूँ, निर्णायक करने वाला, और मैं सही निर्णय दे। एक वो टंडन डोकरा ल मिलिस गुरु घासीदास पुरस्कार, सबसे सीनियर राइटर, उषा बारले सब गाना ल गाए ओकर। जी, जी। राइटिंग ल, अंडा के नाम याद नहीं आत मोला। याद नहीं नाम मोला। टंडन है, टंडन, ओला हमन देन गुरु घासीदास पुरस्कार। तो मोला जे मेर अवसर मिलिस, मैं सही काम करे। मैं आवेदन भी करे एक दो बार। पद्मश्री। और मोला आवेदन, हाँ, पद्मश्री बर पिछले बार कर रहे हैं। जी। और ओमा ओला मिलिस पद्मश्री, ओला उषा बारले ल मिलिस। और वो राधेश्याम बारले जी ल मिलिस। हाँ, पंथी में, हाँ। हाँ, वो है, ठीक है, कोई बात नहीं। और जयंती यादव ल मिलिस, तो मोला बड़ा खुशी होथे। जी। हाँ, ये मतलब मिलना चाहिए पुरस्कार। जयंती यादव तो पूरा जीवन खपा दिस। कभू कभू आबे मोर गाँव रे छैला बाबू, क्या गायिका है। हम लोग उसका सम्मान नहीं करेंगे तो कौन करेगा? लेकिन मोर सम्मान कब होही, महू ला अगोरा है। आज तक नहीं मिले, अब मिलही। आजकल तो सोशल मीडिया में सब लिखथे जी। कि गोरेलाल बर्मन जी को पद्मश्री मिलना चाहिए। पूरा हकदार हो सर आप मन ह। अब देखो कब मिलही, अगोरा है। बिल्कुल। इंतजार है। जी सर, अब इंटरव्यू ला आखिरी करे के समय आ गे सर, और अतना कन गाना गाए हो तो आप मन के भी एक आध ठन एकदम फेवरेट होही, जेन ला बेरा बेरा म आप मन भी गुनगुनात हो, तो एक आध ठन एकदम फेवरेट गाना सुना देते हो, फिर भी इंटरव्यू ला आखिरी करते हैं, कहत रहें सर। हाँ, मैं हर मोर गाना ला तो बहुत कम गुनगुनाथंव, लेकिन एक गीत जो मोला घेरी भेरी, मतलब मोला गाए में भी अच्छा लगथे। समकेरहा आबे वो मोर सोन चिरैया, गए जादू डार के। रस्ता म नैना ला बिछाए, बाट जोहत रहिहूँ। ये गाना मोर सबसे, मतलब, अच्छा लगथे, गाए में भी अच्छा लगथे, वो गाना के भाव में भी वो बात है, संगीत में भी वो बात है। ये गाना के बहुत डिमांड होथे। जैसे एक ठो गाना, छिन भर छोड़े नहीं तोर सुरता। क्या बात है। तो ये सब गाना मन रचे बसे है आत्मा में। पब्लिक मन तो बार बार गवाथे मंच में। मंच में आप मन आ जाओ, सबसे ज्यादा डिमांड कौन सा गाना का रहा है सर, एकदम सबसे ज्यादा? सबसे ज्यादा डिमांड ये दोनों गाना के। मोर दर्द भरे गीत ला ज्यादा सुनथे पब्लिक। हाँ, मतलब दो गाना श्रृंगार के होगे तो एक ठो दर्दीला गाना ल गा। जैसे अनबोलनी होगे गुइया मोर। तो ये सब पीरित में फंसा के। कुछ कुछ गाना आपके जीवन से भी जुड़े होही सर? लगभग लगभग 70% गाना मोर जीवन से जुड़े हे। अपन ऊपर आदमी लिखथे तो सही बात उतरथे। कल्पना के आधार पे सारा चीज ल प्राप्त नहीं किया जा सकता। खासकर दर्द भरे गाना तो जितना भी लिखा है, वो लगभग लगभग 70% मोर जीवन के ऊपर लिखा है। और जेला मैं लिखे हों तो मोर जीवन ऊपर ही लिखे हों। अभी जैसे बही रे तोर बिना रहे नहीं सकों, जोही रे तोर बिना जिए नहीं सकों। आगे ये सृजन म्यूजिक में है ये गाना। जी, जी। तो जीवन के एक भाव है, कतका टाइम आत्मा में का आही और वो चीज ला व्यक्त कर देथन। जी। अभी आने वाला वक्त में और भी नया जनरेशन के लइका मन बोलथे कि मोला बइहा बना के छोड़ देवे कस गा। अच्छा। अब उमर होगे मोर 50 साल यार, लेकिन कलाकार कभी उम्र के मोहताज नहीं रहे। अभी आने वाला टाइम में बहुत अच्छा अच्छा गाना आही, काबर कि अब मैं राजनीति से एक साल के लिए विश्राम तो ले हूँ। अब एक साल में मोला फिर वो गोरेलाल बर्मन ला लाना है छत्तीसगढ़। बइहा भी लाओ, पगला भी लाओ, दीवाना भी लाओ। जी सर। जी, जी, जी। बिल्कुल सर, अब जाए के बेरा होवत हे मोर एकदम। अभी आप मन के एक ठन गाना काफ़ी चलथे, हमन सोशल मीडिया के माध्यम से ओला देखथन सुनथन, नैना तोर समुंदर, ये बहुत वायरल गाना है सर। एला बस सुनाहू, फिर आखिरी करबो सर, बहुत समय ले रहे हो आप मन के, एखर लिए मैं माफ़ी चाहत हूँ। सबसे बड़े दिक्कत दिलीप, मैं ना भुला जाथंव गाना मन ला। हाँ, स्टेज में जब रथंव ना, तो पूरा मोर दिमाग हर रथे, एक शब्द भी एती ओती नहीं होय। अब ऐसे टाइम में ना, ये गाना दास मनोहर ही लिखे। नैना तोर समुंदर माया पीरित के लहरा, जादू जुगती मोहनी हावय वो तोरे। ये दे भुला गए ना। देखते देखत हाय उमर बीत जाय, ए रानी मोर, दीवानी मोर। दिन दिन तोर मोर मया हरियाय। अद्भुत सर। सर, अब जाए के बेरा म आप मन के चाहने वाला मन ला का संदेश देना चाहो? आप मन के गाना ला काफ़ी सुनत हे और बहुत दिन से हमर चैनल में अगोरा भी करत हे, तो आप मन चाहने वाला मन ला संदेश दो सर आखिरी में। संगवारी हो, दिलीप भाई मोला कथे कि संदेश देना है। अब मोला जतका बोलना है तो ओला संदेश के रूप में ही बोले हैं। जी। चाहे मोर जीवन के जुड़े हुए बात हो, कला के, विरासत के या छत्तीसगढ़ के आने वाला राजनीतिक परिदृश्य के, सारा बात खुल के आज होइस हे दिलीप भाई के साथ। पूरा 3 साल के अगोरा ला निपटा देन। बिल्कुल। एके बार में। कई झन त हमला गारी घलोक देत रहिस, "सर, लेत नहीं, अतना दिन हो गए, तोर में हिम्मत नहीं है," ऐसे घलोक कहा भाई कई झन मन ह। तब आज मौका मिले त काबर छोड़बो? बस मया दुलार बनाए रखो। भले ही गोरेलाल बर्मन आपके करीब में नहीं है, लेकिन मैं आपके हमेशा करीब में हूँ। जहाँ भी, जैसे भी उपलब्धता होही, मैं हमेशा उपलब्ध हूँ आप मन बर। अउ मैं दिन रात गुनत रथों, सोरियात रथों कि मोला का गाना है, छत्तीसगढ़ के जनता काला सुनही, अउ मैं का गाहूँ, का आप कल्पना रखथो। तो आप सब बस अइसने मया दुलार बनाए रखो, आने वाला वक्त बहुत बेहतर होही। और सत्य के साथ कभी मत छोड़ो। ये जो आधुनिकता के युग में मत फंसो। मया ला संभाल के रखो, परिवार ला संभाल के रखो। हमर हृदय में दया, धर्म, मया, पीरा ये आवश्यक है। एकर बिना मानव जीवन व्यर्था है। प्रेम, आशीर्वाद बनाए रखो। निश्चित रूप से हम सब के आने वाला वक्त बहुत अच्छा होही। आप छत्तीसगढ़ी बोली, छत्तीसगढ़ी भाषा ला अपन जीवन में उतार के रखो। छत्तीसगढ़ के गौरव और मान सम्मान आपके हाथ में है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया ऐसे नहीं कहे जाए। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। एक गाना मोर सृजन म्यूजिक चैनल में निकले हे, आप देखू ओला, बेटा हूँ मैं छत्तीसगढ़िया। तो छत्तीसगढ़ के मान सम्मान, ओकर वैभव, ओकर विरासत, सारा चीज ल संभाले के जिम्मेदारी हमन के ऊपर है। तो छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी ला बने मया, दुलार, आशीर्वाद गोरेलाल बर्मन ला तो देच हो, अउ मोला ज़्यादा आप सबके आशीर्वाद की ज़रूरत है। साथ में दिलीप भाई भी, ये मोर मितान चैनल रात दिन एती ओती, ओती एती घूमत रथे कलाकार मन ला सोरियाए बर। एला भी बहुत ज़्यादा मया दुलार आप सब दो। आप सब ला प्रणाम, जय जोहार। दिलीप भाई, तोहल बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल, धन्यवाद सर, आप मन के भी। तो संगवारी हो, अब ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करत हन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ, और ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, और मिलथन नवा कलाकार के संग में। देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।